त जय जोहार संगवारी हो, मैं अमिताभ खच्चर आप सबो झन के स्वागत करत हूँ। जेन खुश करही मोर मती, तेन बनही करोड़पति गा। त आज हमन खेलने वाला हन फास्टेस्ट फिंगर फर्स्ट, और आज हमारे साथ मौजूद है यहाँ बहुत सारे खिलाड़ी मौजूद है। त हमन खेलने वाला हन फास्टेस्ट फिंगर फर्स्ट। त फास्टेस्ट फिंगर फर्स्ट के पहला क्वेश्चन ए रही आप सबो झन के स्क्रीन ऊपर, ए माल सेटिंग करे बर का का करे पड़थे? ए, ओकर सहेली लंग बोलवाए पड़थे, बी, खुद बोले पड़थे, सी, ओकर पारा म जाके बोले पड़थे, या डी, लाइन मारे पड़थे। बस संगवारी हो, आप मन के समय समाप्त होथे। त चला हमन जानथन एकर सही क्रम का हे। त माल सेटिंग करे बर सबले पहिली तो ओला लाइन मारे पड़थे, ओकर बाद ओकर पारा म जाके घूमे पड़थे, ओकर बाद ओकर संगी लंग बोलवाए पड़थे, अउ ओखरोच बात नहीं बने त खुद बोले पड़थे। त देखथन ही सब सही क्रम म कोन कोन सही जवाब दे हे अउ सबसे तेज जवाब काकर हे। मुबारक हो, भूरा मैना सबसे तेज जवाब दे हे। त चला हमन चलथन मुन्ना भैरा के पास। मुबारक हो, आप मन चला हमर साथ हॉट सीट म, हमला देहा। तो काय पे खर्च हो दिया अमिताभ खच्चर? हम तो काय देबो? हाँ, मोर गलत मत समझाओ। मैं कहा था हॉट सीट म बैठ के उत्तर देहा। हाँ, तो चलो तब। हाँ, तो चलो। हाँ, तो मुन्ना भैरा, आप मन अपन पिछली जिंदगी के बारे में कुछ बतावा। ये तो काला पचंडी गोठ अमिताभ खच्चर। देश बदल दे, दुनिया बदल दे, प्रश्न बदल दे, फेर मोर नाव झन बदलबे, नितला का, हाँ। हाँ, ले बाबू, ये अगले बारे नहीं होय, तो आप मन अपन पिछली जिंदगी के बारे में कुछ बताओ। मैं तो बहुत आलीशान जिंदगी जिया था। हाँ, तो आप मन रहिथा कहाँ? मतलब अपन घर में रहथा या किराया के घर में रहथा? वैसे तो मैं बहुत आलीशान महल में रहिथा। अच्छा, अउ आप मन काम का करथा? अच्छा, काम? काम तो मैं माल उठाए, उलाए देख करता हूँ। ठीक, ठीक। अउ आप मन के कमाई कितना हो जाथे? अउ पैसा के बारे में मैं काहे बताऊं, पैसा तो मोला इतना मिलथे, धरत नहीं बने। बहुत अच्छा, बहुत अच्छा, बहुत अच्छा लगिस आप मन के स्टोरी सुन के। हमू मन आप मन बर एक ठो वीडियो बनाए हन, त चला ओला देखथन। अल्लाह के नाम में कुछ दे दे बाबा। हाँ, त आप मन जो भी बोले हा, बिल्कुल सही बोले हा। त चला हमन खेल ला करथन चालू। अउ पहला प्रश्न आपके स्क्रीन के ऊपर हे, आमा चानी चटनी ला डैश कर डरे। ए, चाट डरे, बी, चटवा डरे, सी, बिगाड़ डरे, या डी, बेच डरे। आमा के चटनी तो काली मैं चाट डरे हूँ, फेर मोर भुसिया असन लगत रहिस। अमिताभ खच्चर जी, मोर डौकी ल फोन लगावा। शांत हो जाए पेटू महाशय। हाँ, त कंप्यूटर जी, एक डौकी ल फोन लगा जाए। हाँ, रुका, रुका, रुका। मैं तो ओकर पर्सनल नंबर धरे हूँ। उठाइए ना, उठाइए ना, उठाइए ना, उठाइए ना। हेलो। हेलो, हाँ बिमला, मैं अमिताभ खच्चर बोलत हँव। हाँ जी। अउ कैसे तैं मोला एक महीना फोन नहीं लगाए? हैं? हाँ, तो फोन ला तो हमार डौका ह रखथे। हाँ, ले त अपन डौकी लंग बात कर। हेलो। हाँ, त ये तो नंबर कहाँ पाए हो? त भुला गए फोन नंबर ला, तो तोर सिलेक्शन हो रही त दे रहे मैं, हाँ। हाँ, तो वो सब ला छोड़। अबे बता, वो दिन के आमा चटनी काय कर डरे रहे? ओला तो मैं बिगाड़ डरे हूँ। हाँ, त तबे वो दिन मोला चोरिया कस लगत रहिस। चल, फोन लगा। हाँ। हाँ, अमिताभ खच्चर जी, सी बिगड़ गे, ताला लगा दिया जाए। सी बिगड़ गे, ताला लगा दिया जाए। हाँ, बिल्कुल लगा दिया जाए। ताला दिया जाए। बिल्कुल सही जवाब, आप जीत चुके हैं 16 रुपया, एक जोड़ी सैंडल। पिछले बार गिरे तो डौकी मोला सैंडल नहीं मिला। अब बुला तो डौकी। हमार डौकी का करही? धरही, धरही अउ धरही। हाँ, काला धरही? सैंडल अउ चेक ला धरही। हम खुद धर लेबो, लावा देवा। लेवा, आवा त तू ही मन। ए ले, लेवा, धर। हाँ, त आप मन बहुत अच्छी तरीका से खेले हा। अब चला, हमन आपसे पूछन दूसरा सवाल। ओ, पेट महाशय बच गई, समय समाप्त हो गए संगवारी हो। त आप मन बैठे रहा, अब मैं जात हूँ मुन्ना भैरा के डौकी।